ते अउ आ गेस कोतवालिन। आई मैं चंपा हरों भाटो। ते मैं चुप्पे सुतन दे, मैं बतात हंव। आई उठ ना भाटो। ते मोर दिमाग खराब मत कर। आई उठ ना भाटो। एक आध मुक्का टन्ना दूहूं मैं, हाँ। आई उठ ना भाटो। ए तो देख। वाह। त ते हमर घर काबर आस टूरी? हमर घर काबर आस वो? हमर घर कोतवालिन अलग टाइप के हे। जा ना वो। मैं कहाँ जाहूँ भाटो? जा, जा नोनी, जा, जा, जा। सुना तो भाटो। हाँ। मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल दिस भाटो। काबर सारी? उही डोंगरगढ़ में। हाँ, डोंगरगढ़ वाले। हाँ, तो वो दिन केहेंव चल मोर सन चल, वो मोर सन चल। सियान के बात ला मानेस? यहाँ डाहन चेचकार के फटकत हे, वहाँ डाहन घुमा के फटकत हे। अब होइस। मैं का जानों भाटो मोर सन असने हो जाही कि। तुमन सब जानथो। नौकरी लगे बर जात हों अइसे कहिके गे हावे। हाँ। मोर से मोबाइल नंबर लेके गे हावे। हाँ। फेर आज तक एक बार मोला कॉल नइ करिस भाटो। एको घाव कॉल नइ करिस? हाँ, हाँ। अब हो गे ना तोर जी काल। इही ला समझो नहीं कहीं बात ला। एक कन बने सही देखथो तहन फट ले मोहा जाथो। सुना तो भाटो। हाँ। ओकर मोर प्यार के निशानी मोर कोख में पलत भाटो। बने फल फूल खाबे। मोर बनौती ल बना दे भाटो। हाँ। नहीं तो तोर घर में आत्महत्या कर लूँ भाटो। आई राम, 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 राम। टूरी कइसे दिखत हे ओ? पियर पियर, ते ह बोइबे ओ, बोइबे, बोइबे। ए चंपा, ले, चीप नोनी, चीप, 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 चीप। अउ चीप, चीप, चीप करथे। जले में नमक छिड़के, कहाँ घुरघुरहा गोटारन के, एला मोर फुटते आँखी देखे ली भाई। एला त अगर बदली करे होइस ना, मैं तुरते एला हटिया बेच देतेंव एला। ए चंपा, घुंटा। एकर फागुन तिहार ल मान के आन दे। बहुत जान के तमाशा ल देखत हों एकर। जइसने जान दे तइसने कहाथे। हैं? मोर दिमाग खराब होथे अब एकर पर। हैं? अउ तहू मन कहत हव, कोतवाल डरपोकना हे कहिके। हैं? हैं? कोतवालिन ले एक शब्द नहीं बोल सके। अभी कोतवालिन देखे कहाँ हे मोर गुस्सा ला। अब देखना कोतवालिन के कइसे हवा निकालत हों, फूस, फूस। देख, मोर डाहर ले नी देखे ना? हाँ, अबे, देख, एक शब्द नहीं बोल सकत हे, एकदम डर्रात हे। चल बे। बे। आई, का होगे, का होगे, का होगे, का होगे, का होगे ओ? बड़े, बड़े, बाबू। हाँ, चाहा नी बनास भौजी? पीबे। चाहा नी बनास भौजी, कहाँ से बना? नहीं पियों। नहीं पिया। अउ मैं कोतवालिन के हवा निकाले ल गे हों। ए डहन मोरे हवा निकल गे दादा। अउ एक कोतवालिन ल ना गलतफहमी होत हे। जब तक के नहीं बताहूँ ना, तब तक अइसने समझही। ए, काय? चल घर डहन। कोन आ जाई? जा तोर मुख ला टार ओ डहन। बहुत बेकार औरत हस। मैं ह बेकार नहीं हों, ते ह बेकार हस। चुप ना। ते ह चुप, मोला चुप करे। ते होथस कोन ओ? तोर बीबी, ए, नहीं। तोर आदमी होथन। अइसने होथो ये आदमी मन हा। नामा जगैया, वाह। चाल ला चिन्हात हस चलवंता, वाह। अउ बड़ा सेखी मारत हस, मैं अइसे नहीं हूँ, मैं अइसे नहीं हूँ। दिखा गे तोर करनी ह। हे? काय? ए डाना। काय हो? ए करा। का होगे? ते गाँव कोन हस? हम तो कोतवालिन हरन। अइसने गली गली चिल्लाबे तब बनही? हाँ, मोला बने लगे कहि मैं चिल्लात हूँ जबरदस्ती। मोर एको कन इज्जत नहीं हे। मोर एको कन इज्जत नहीं हे करत हस। अउ मैं कोन हूँ? अइ ते तो कोतवाल। हाँ, कोटवार। कोट मने अदालत, वार मने सैनिक। देख कोतवालिन गलती कर डरिस। कोन हव? लइका हव। अई हाँ। आज ओकर माँ बाप ह मार के निकाल दिस। हैं? लइका हमर अंगना में आ गे। हाँ। अउ का कहत हे जानथस? अई का कथे या? कोतवाल भाटो, मोर से बहुत जम से गलती हो गे भाटो, मोर बनौती ल बना देव, नित मैं फांसी लगा के मर जाहूं। अई वा, फांसी लगा के मर जाहूं का हे वो? त कोन पेरही? अई हमी मन पेरा देतेन का या? पूरा गांव पेरही। अई हाय वा। ते अइसे कर। हाँ। देख, वो गांव के बेटी हे। हाँ या। गांव के इज्जत हे। हाँ वो। हमर गांव बासिंग अइसे गांव हे। हाँ। आज ए, बासिंग गांव हा। हाँ। हाँ, गांव के आन गांव नी गिस। आई नहीं जाए कोतवाल। अउ आन गांव के नान गांव नी गिस। आई नहीं जाए वो। कहा? आई बात हव। हाँ। हमर गांव में अइसे अइसे सियान बसे कोतवालिन। हावय वो। मैं बला के लात हों पंच सरपंच पटेल मन ला। हाँ वो। अउ आज ओ लइका के बनौती ल बनाबो। हाँ, ले जाया। ते लइका ल खवा पिया के रख। हाँ वो। मैं बलात हों। ए, सरपंच। कोन रे? ए, चल घर डहन। कइसे? काबा? हैं? पितर मानत हन। ए! ससुरे कोतवाल? हाँ। अभी ते पितर मानथस? नहीं, हमन अइसनेच मानथन। हाँ? बिहने ल मानथन, मंझन कुन बिदा खेदथन। वाह। 4 बजे मड़ई घूमथन। अरे, वइसन बात नो हे। कइसन? मैं ह मीटिंग रखत हों घर में। तुम्हर घर? हाँ। कहाँ? घर में? नहीं, घुरवा में। वाह। दुनिया घर में रखथे। त ते घर डहन अगुवा, अउ मैं पटेल ला धर के लात हों। घर डहन कोतवालिन हे। ये? अरे, परसी म बइठना हे ना। अइसे नहीं कहा था। बोरिया बिस्तर डसा के रखे ते बइठ। ले, ठीक हे। ए, पटेल! कोन हे रे? मैं कोटवार हों, कोटवार। कोठार? हाँ, चला दौरी फांद दे। हाँ, हाँ, रे। ये दे, ये दे, ये दे, आगू डहन ले देख। ए, अरे कनवा। अरे ऊपर में नहीं हों मोर बाप, ये दे। हाँ, वहदे ऊपर में हस का रे? ता। मैं वहदे ऊपर ला देखत। चल, सियान होबे ता आँखी कमजोर हो जाथे। अरे, कइसे करहूँ बाबू, तुम का समझहू रे? चल, सियान मन से। चल, हमर का गौमूत्र पीबे। ते मोला गौमूत्र पियाबे रे? शुद्धिकरण बा। अरे पियाना हे, जा एक लोटा गंगा जल ला, पीहूँ। ओ मरे के जान। अरे अभी पियाबे त पीहूँ, मरे के जान काला पीहूँ रे? ए पटेल, चल हमर घर मीटिंग सकलत हों। तुम्हर घर? हाँ। खास करके? हाँ। हाँ, हाँ, अइसन में नहीं। काबर? अरे गे रहेंव, रचारच परे हे बाबा, कनिहा कुबर धर ले हे मोर। अरे आज के अइसन नो हे ना। त कइसन हे? ए लइका मन ला देखत हस? ए मन खेलत रहिस गिल्ली। अउ अइसे डंडा म मारिस पटेल गिल्ली ला। मंडल के सानी म फेंका गे। वहदे में रे। ता। ओहो। अउ उहाँ फरे राती बर कुम्हड़ा। नहीं, नार मन तो दिखत हे गजब अकले। गिल्ली म परी कुम्हड़ा, कुम्हड़ा टूट के ढुलत ढुलत हमर घर आ गे। वाह, फायदा हो गे। कइसे? कुम्हड़ा ढुलत आ गे। हाँ। अरे मही म डार के खाओ, बड़ मिठाथे। निशा हे। ओकरे फैसला करना हे पटेल, काकर कुम्हड़ा हे, काकर तुमा हे। का रे कोतवाल, नान नान कुम्हड़ा तुमा मीटिंग राखथस रे। नहीं बने अइसे रोंठ हे। एक आध चानी हमू ल मिल जाही का बेटा? वाह, फैसला ल करहूं त हंसो बोल ले जबे हमला का। ले घर डहन। चल, आवत हों, आवत हों, ले आओ। ए मंडल। वाह, कहाँ चले कोटवार जयराम? चल तो घर डहन। काबर? हमन हा कोतवालिन सन दू दू तीन तीन बात हो गे हन। तुहर तो अइसनेच कभू रहा। ओला कन समझा दूं। ले चल आत हों। ले आओ। तुहर मारे घलक गांव के सियान परेशान होथे। काबर होथे, काबर नहीं समझ। हाँ। तोला बोले रहे हों ना? हाँ। पटेल आही ते मीटिंग में मत बलाबे कि कइसे बला हस? ते जादा पिए हस का? ते पागल होत हस का? वो गांव पटेल हे, ओकर बिना फैसला नहीं होय। अइसे बात बोलथस पागल टाइप के। का बात हे, जल्दी कर। तेज रहा बोक के। जल्दी कर। तो नहीं बलातेन घलो, अउ तुहरे घर के केस हे। ते पाय के बलाना पड़ गे। ए कोतवालिन, चला सियान मन आगे, सामान ला निकाल। हाँ, वो निकाल रे भैया। रे, ले रे, रब ले निकालो रे, मोला एके ठन बुता नहीं रहा रे, कई जगह जाना हे। ले घर डहन जा। ए पटेल, वो दे निकाल डरिस देखो। सरपंच। हाँ। कते कर हे, देख तो कतिक जड़ हे। ले देखहूं डाल ला। अरे ये दे। हमार ला तरी तरी देखथस। मैं ह कुम्हड़ा ल देखत हों रे, कतिक जड़ हे कही। त उही देथे। कोतवाल। हाँ। काकर घर टूरी रे? ओकरे ता दोबला के, मंडल के। मंडल के? ता। के झन टूरी हे ओकर? एके झन तो हे। कोतवाल। हाँ। अइसे मोला आधा शीशी हे का रे? नहीं, आधा शीशी रहिते त मड़ई घूमे के जान पी देंव। पिए पिए के रब रब अंदाज थे नान जात हे। अरे मैं वइसन शीशी नहीं कहूं गा। हाँ। अरे हम्मल में हे का कथों, हम्मल में। हाँ, पेट में। अरे एके तो होइस रे। हाँ, वइसने, अच्छा, वइसने। ते कइसे कोतवाली करत होबे? कइसे होइस? अब देख सरपंच पटेल, गलती कर डरिस। कोन हा? लइका हा गा। हाँ, हाँ, लइका हा। अउ ओकर माँ बाप ह मार के निकाल दिस। टूरी ला? टूरी ला। बता। त वो टूरी मोर अंगना म आगे। हाँ, हाँ, हाँ। अउ का कहे जानथस? कोतवाल भांटो, मोर से जम से गलती हो गे। त ते ओकर भांटो अस रे? गाँव बसेरी। अच्छा, हाँ, गाँव बसेरी। मोर बनौती ल बना दे भांटो। नित मैं फांसी लगा के मर जाहूँ। वाह, बात इहाँ तक के आगे? हाँ। बता। मैं लइका ल समझाएंव। देख, अइसन गलत दिमाग मत सोच बेटी। मत सोच। हाँ, हमर गाँव बासिंग में हाँ। अइसे अइसे सियान बसे हे। आओ, बइठे हन, कइसे सरपंच? हाँ, हाँ। हमर गाँव के सियान के आदत ल हम खुद जानथन। अइसे आदत हे सियान मन के। हाँ। आज तक के काकरो बिगड़त ल बनन नी दिस। अरे, काकरो बनत ल बिगड़न नी दिस। नी दिस। हाँ। हाँ, अइसने कहेंव काते। अउ मैं तुमन ल बलाए हंव, अउ ये दे बनाव। सरपंच। हो। भाई कृष्ण जाने गीता। गीता। अउ महतारी छबे तो बताही पिता। सही बात हे। भाई काकर का ए, कहाँ होइस, कइसे होइस, काबर होइस? हाँ। हाँ। से जानही बाबा। एक बात के बात हे। आय। तें जानत हस बेटे। काला? बता दे। अभी असन सियाने सियान हन। बुढ़ात हस फेर दिमाग हे त नहीं हे। अरे। वही पूछो, टूरी हे तो, टूरी हे बताही, हम थोरे बताबो। पूछ सरपंच, पूछ। हाँ, हाँ। ले ठीक हे। ए नोनी। ए टूरी, सियान मन ला सही सही बोलबे। ए! काय तोर खुसुर फुसुर रे? ओ। जब जब मीटिंग में आबे तब तोर से काना फूसी चलथे रे। हाँ? का कहत रे कान टूरी, टूरी कान के टेका कर? कहीं नहीं के। हाँ? कइसे? कहीं नहीं के हो, का कहीं नहीं के हस? काबर बलाए सियान मन ला रे? वाह। काबर बलाए रे? कहीं नहीं के। एक झन सियानी करे रहिस हे ता। मैं कहीं नहीं के हूँ। कहीं नहीं के हो, कथे दोबला हे। जब देखबे काना फूसी फुसुर फासर कर। ले साले, तुही मन करो। ले। ले। देखा इस कोतवाली घर वाला। हाँ। ए चंपा, हाँ, ते बता बेटी, ये चीज ल धर के लाए हस, काकर ए, कोन ए, कब कइसे होइस, कहाँ होइस, बताबे तब हम जानबो बेटी। सही बात हे बाबा। हाँ। दोनों झन साथ मिलके डोंगरगढ़ के मेला गे रहिन। रोगहा, ते फंसे फंसे हम सियान मन ला फंसा देस। हाँ, हमर घर मीटिंग चलो। हाँ, कब का तुंहर असन आना जाता रे? ए मन, मोला फंसा दिही का यार? देखे पटेल, कब के तुम्हर लटर पटर चलत हे रे? ते सोझ मार बता रे कोतवाल, निधिया ठेंगिया हम देख डारे। मैं न हों मोर बाप, मैं नी करे वइसन पाप। एकर हरे दूसरा बाप। त ते तीसरा अस रे? ओकर बड़े बाप। पूछ सरपंच, पूछ। बता बेटी, बता। डोंगरगढ़ में माँ बमलेश्वरी के सामने सात जनम साथ निभाहूँ कहिके वादा करे हे बाबा। वाह! सात जनम? हाँ। अउ इकर तो एक जनम में ठिकाना नहीं। नहीं है, नहीं है, नहीं है। अउ कोई अगले जनम में कुकुर पीला हो गे ता? वही दे, ट्रक में चपका के मार दी केच ले। नंबर नंबर नहीं हे टूरी? हावे भांटो, बड़ लगाथंव फेर नहीं लगे भांटो। ब्लैक भूल कम डाल दे का? ए! अरे ब्लैक लिस्ट में डाल दे नंबर ला। हाँ, लिस्ट में। देखा रे, मोर मोबाइल में लगा ही। ए, मोर मोबाइल में लगा तो। आजकल महूँ बड़े वाले स्क्रीन टच चलात हँव। हाँ, हाँ। ओहो, कतिक के कोटवार? ओ, चोराल हरे ना। लगा। इही हरे। हाँ, भांटो। पटेल मिल गे। अरे, पटेल नहीं रे, नंबर मिल गे। नंबर। हाँ। जा। बात कर, बात कर। जा। हाँ, हेलो। आवाज साफ नहीं आत हे। हेलो। हाँ, हाँ, हेलो। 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 हाँ। ते हेलो। हेलो। त वो डाहन चलो। हाँ, कहाँ जाना है कोटवार? ओ, हमर गांव में मीटिंग होत भाई हा। त मीटिंग में हमर घर बाबूजी गे हे ना यार। ओ सियान हो गे हे ना। त सियान हो गे त का हो गे? पूरा ए साल गांव भर के मन तुहिच ल चुनबो कहात हे। त का मैं लकड़ी सेना हों ते मोला चुनहू जी? नहीं, पटेल चुनबो कहात हे। त हमर घर बाबूजी के रहत ले मैं कइसे पटेल बनहूं यार? नवयुवक। अरे मोला नी बनना है, मोला वहां जाना है। अरे चल ना रे। अरे नी जाना है ना कोटवार, मोर पीछू म ते काबर पड़ गे? अरे चल ना रे। अरे नी जाना है ना। तोर मन। तेला कहाँ सुने हस कोटवार? मोबाइल में। अच्छा चल ले, ठीक है। ए पटेल। आगे। आगे, आगे। अब टुरा आगे। हाँ। सरपंच। हाँ, हाँ। अब फैसला करे में मजा ही। हाँ। अब मीटिंग में मजा ही। हाँ, हाँ। अब वो काकर टुरा है। हाँ। अब मीटिंग में मजा ही। पटेल, तोर बात में दम हे पटेल। मोर में दमे रथे बाबू। वो काकर टूरा हे। चाहे वो काकरो घर टूरा हे, चाहे काकरो घर टूरी हे। अरे न्याय तो न्याय होही, फैसला तो फैसला होही। होही। चाहे जैसन भी हो। होही। बस रे कोतवाल, मैं ह तोर गांव पटेल। हाँ। ते एक बार नहीं, 10 बार बइठका बलाबे हूँ। हाँ। हम माई पीला ठेका ले डरेन रे तोर गांव के, टूरा ल धर के ले आए। ते का बोले हस? वो काकर टूरा हे? हाँ। त ये तोर टूरा हे। एकरे फंसे हे नहला ऊपर। हाँ। त जोड़ी हे एकरे में जाके फंसत हे रे। पूरा। भाग भई गे सरपंच। ये चौड़ी बइठ के ठिया दिन न्याय करेंव मैं। हाँ, हाँ। आज तक कोई जनता के साथ अन्याय नहीं देंव। सही बात है। हजारों फैसला देंव मैं। हाँ। पर आज मोरे घर के लड़का ऊपर आरोप लगे हे। हाँ। अउ मैं बइठ के फैसला करहूँ, ये जनता जानही सुनही त काय कही? हाँ। पटेल के टूरा ताय गा। हाँ। कहीं कर दिही तब ले बना दिन कही। हाँ। तेकर ले नहीं बबा हो, तुमन सियान हो गाँव। हाँ, हाँ, हाँ। सियान हो तुमन। हाँ, हाँ। हरन। आज के फैसला तुम करो, मैं बइठ के सुनहूँ। अइसे? चल सरपंच। ए कोटवार। हाँ। तहूँ गाँव कोटवार हरस। त कोने नोहे कथे ते? कोने किहिस ते? बला, अभी मंच में बला, फैसला कर। अरे बात ला तो सुन ले पहली। अरे बात ला समझ ले न गा। हाँ। समझ ले बात ला। अरे कहे के मतलब हे, हाँ। गाँव कोटवार हस। हाँ। तहूँ सियान हस। हाँ। है नी? तोरो बर फर्ज बनथे वो लइका ल पूछे के। त मैं नहीं पूछ सकूँ? वाह। हाँ ने यार, कोतवाल हन तेकर मतलब हर में से गिराक बोलथों। अरे तो पूछ तो कहाथों का रे? हमरो का था पुलिस के पावर रथे। वाह। जानो मानो नहीं पूछ सकी तइसे। रे। हाँ, बोल ना कोटवार, का बात हे? हाँ, तइसे कर। ये समझबे त गीता हे। हाँ। ये गीता में हाथ रख के बोल। अच्छा। चार समाज के बीच में। हाँ। जो कुछ कहूंगा, सच कहूंगा। हाँ। झूठ के सिवाय कुछ नहीं कहूंगा। झूठ के सिवाय कुछ नहीं कहूंगा। अरे, सच के सिवाय कुछ नहीं कहूंगा। बोल ना। वाह। ओला बोल। सुनत हस कोटवार? हाँ। ते आज हमन ला मीटिंग बला ले कोटवार। हाँ। हमन ला ते बने बने पहिनत ओढ़त देखथस। या। बने बने खात पियत देखथस। वाह। बने बने आदमी सा रेंगत देखथस कोटवार। हाँ। ते हमर मन बर जलथस कोटवार। आज तोर मीटिंग में नहीं रहन कोटवार। चल बाबूजी। कबीर तेरी झोपड़ी गलकटियन के पास, जे करही ते भरही, ते काबर होस उदास, चल। अरे उदास नहीं हों कोतवाल, मैं तो कइसे करथे कहिके देखत रहेंव रे। मोर करा एक से एक नियाव। हाँ, सोझ में बताबे अउ टेड़गा में बताबे, ते नहीं बताबे, तोर बाप ल बताना पड़ही। वो बेटा गलती करे, मैं ओकर बाप ल बताहूँ रे। नहीं, बात के लाइन ला। अरे लाइन वाले। रे। हाँ कोटवार। हे का, हे का हे? वो तो हार हे कोटवार। जान डरे? हाँ। ए का हे? वो तो चाकू हे। का काम आथे? ए तो मर्डर करे काम आथे। वाह। अउ आलू पोए ला काम नहीं आय? एमे तोर कोन सा चीज पसंद हे? ए चाहिए कोटवार। वाजिब में बसंत, ते गलती नहीं करे हस। हाँ कोटवार। ये टूरी तोल जबरन फंसात हे। हाँ। झूठा आरोप लगात हे। हाँ। ते मास्टर आदमी। हाँ। ते खुद लइका मन ला शिक्षा देथस। हाँ कोटवार। अइसन गलती खुदे नहीं कर सकस। हाँ। अउ मान लो ते गलती नहीं करे हस। अच्छा। ते ये समाज के बीच में। हाँ। ये चाकू ल उठा अउ ये टूरी ला भोंग दे। ओ पार बा ते हस कोटवार। वाह, गलती ते करबे, ओ पार मैं रहूं। चल ठीक हे कोटवार, एक, दो अउ एक। बाचिस, बाचिस, अपन ददा ल भोंग दे रिहिस रोगहा। कोतवाल चाकू ल धरा दिस अउ दौड़ गे किट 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 किट। कहीं ऊंच नीच हो जातिस, धपोर देते अभी। सियान मन के मुड़ में फंदा ला के रख देते। का इही दिन देखे बर पढ़ाय लिखाय तोला? एकरे बर हजारों रुपया खर्चा करके मास्टर बनायेंव, इही दिन देखे बर? बाबू, जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना। हाँ। सुने, जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना। मत करना। यदि गलती से हो जाए तो इनकार मत करना। अरे चलना संभल कर उन राहों पर, इस तरह किसी की जिंदगी बर्बाद मत करना। अरे पागल। अपन के पियान ला चाकू मारथे। एला ते धराय रहे कोटवार। बांच गे, अभी तोर ददा ल भोंग डरे रहे। ए सरपंच। हाँ। बात अइसन बात। कइसे? मैं बतात हंव। हाँ, हाँ। ए पटेल के टूरा। हाँ। ए मंडल के टूरी। हाँ। पटेल अउ मंडल के अतिक दोस्ती, अतिक दोस्ती रिहिस। हाँ, हाँ। त ए मन का दिमाग लगाइस, दोस्ती यारी ल रिश्तेदारी में बदल दिस। अच्छा, अच्छा। लइका मन छोटे छोटे रिहिस। हाँ। हैं? लइका मन के बर बिहाव कर दिस। अच्छा, अच्छा, बाल विवाह। बाल विवाह। हाँ। मगर लइका मन नी जाने। हाँ। अभी तक के नी जाने। अउ समाज ह जानथे। जब लड़की गौना के लायक में होइस, हाँ। तब पटेल ह मंडल के अंगना में गिस। गे रहेंव सरपंच, हाथ जोड़ डरेंव, पाँव पर डरेंव, कलोली कट डरेंव, साफ इनकार कर दिस भाई। बाप रे। हाँ, मगर टेड़घच्ची मंडलिन। हाँ। मोर देखे ल नी भाई फूटे आँखी मोला। हैं? तोर बेटा भैंसा चराथे, मोर बेटी करे हे कॉलेज, मगर नहीं हे एको कन नॉलेज। हाँ। पटेल ला धक्का मार के निकाल दिस। पटेल धक्का मार के निकाल दिस? त। अरे राम राम। देख बिचारा अभी भी रोत हे। मत रो पटेल, मत रो। ए, कहाँ रोवत हो रे? अरे, मैं हा रोवत हों ही कहात हों। त अइसे करथन। हाँ। अरे भाई, एक तो अइसे किस्मत लइका मन के। हाँ। भगवान एक दूसरे ल मिला दिस। हाँ, हाँ। मान लो कोई दूसरा लड़का होगे, कोई दूसरा लड़की होगे, त भाई के धारे धार बोहा जातिस। बोहा जातिस। हाँ। है नी? त अइसे करथन सरपंच, ए दे इही समाज के बीच में ए दे लइका मन ला हार फूल ला डलवा देथन। हाँ, हाँ। जनवा देथन। जनवा दे, जनवा दे। खही कमही राज करे। ठीक है। जनवा दे। त महाराज, अउ का महाराज कोतवाल, बिहाव तो होगे। हाँ। अरे अलवा जलवा निपटा दे ना जी। ना, ये ओकर बर मैं काफी हूँ। नहीं, मैं जानत हूँ। मोला जादा जादा एके पौवा लगथे। यही व्यवस्था हो। ए बसंत, इधर आओ। ए चंपा, तुम भी आओ। इसको धरो, इसको पकड़ो। कहानी ल कइसे करहूँ भाटो? कइसे करहूँ भाटो? अरे। अउ एको घाव नी डारे हस टूरी। अभी तक कहे हस, लइका मन के शादी नान नान बर बिहाव होइस हे, त जान डारे का बे? नहीं कथे। देखो, जइसे मैं मंत्र पढ़ूंगा, ते एकर नरी म डारबे, ते एकर गला म डारबे, ते एकर पाँव परबे, अउ ते एकर पाँव परबे। जब देखबे तब अंते तंते। अरे वो भगवान के पाँव परही, ओकर पाँव परही रे। बुझना, ओधा कर दे हस। हम गायत्री मंत्र से शादी करेंगे। गायत्री मंत्र। हार फूल डलवाएंगे। हाँ। बोलो गायत्री माता की। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। मंत्र समाप्त हो गया। एक दूसरे के गले में हाथ डाल दो। शादी हो गया। ताली मारो, ताली मारो। बोलो शंकर भगवान की, बोलो राम सीता माता की। अपने अपने माता पिता के पाँव पर लेव बेटी बेटा हो, अपने अपने दाई ददा के पाँव पर लेव। दे कोटवार, आशीर्वाद दे कोटवार। अब तोर जुगुत ला जमा देंव रे। हाँ कोटवार। छट्ठी के दिन मत भुलाबे। काला कोटवार? ए मन ला आधा आधा तहूँ पियाबे। ले चल ठीक कोटवार। वाह, ए मन ला आधा आधा केहेंव त आधा धान के मन गुर्री गुर्री देखत हे। उहीच मन ला कहत हे, हम मन ला पुसत नहीं हे। तुहरो मन बर हावे माता राम हो। का के उही दे। आज के जमाना में चंदन हे गा, जेला कहिथे गुड़ाखू मंजन हे गा। जेकर मारे तरिया बोरिंग डबरी ह महामाय, जेकर एको ठन दांत नी रहय तहू भोभली जाऊं, भोभली जाऊं, हाय। इही में मोहा हे मोटियारी अउ जवान, इही में मोहा हे मोटियारी अउ जवान, अउ एकर घसे ले नी खुले बहिरऊ मैदान। मिलही मंदिर साव छोटे वाले। आई बाप रे, धर दे। देख न डबल शरीर के सारी, कट गे तोर सफा बीमारी। जा तोर ससुर के पाँव पर ले नोनी। खुश रहो बहू। तन देखाहू। वाह, वाह, वाह। अरे जइसने मोर बेटा, हाँ। तइसने मोर बहू। बहू। अउ इही बहू ला हमर छत्तीसगढ़ के भाषा में का कथन? बोहो। काबर कथन? बोहो। अवइया जवइया, खेत खार, बइला भइसा, सास ससुर, ननद देवर, यहू कुल अउ यहू कुल, सफ्फा के भार ल तोर मुड़ में बोहो। कोई भार ल कोई नी बोह सकेस नोनी, ते बहू बोहो, बोहाय। समझे करो कहीं चीज ला, एक घड़ी खिसिर खिसिर कर देथो, हैं? बन गे त बन गे। समधी महाराज, मोर से बहुत बड़े गलती हो गई। समधी महाराज, मोला माफी दे। धन गया तो कुछ नहीं गया, तन गया तो कुछ गया। हाँ जी। धन गया तो कुछ नहीं गया, तन गया तो कुछ गया, हाँ। और इज्जत गया तो सब कुछ गया। सही बात है। समधी महाराज, कबीरा खड़े बाजार में सब्जी मांगे खैर, ना कहूँ से दोस्ती को ना कहूँ से बैर। बचपन के हमर दोस्ती से, हाँ। तेला एक झटका में तोड़ के रख दी। यही तो गलती हो गई। समधी महाराज, हाँ जी। वो दिन के बात ला याद कर, जे दिन ते जनम धरे होबे, जे जे दिन मैं जनम धरे हूँ, वो दिन भी हमला ये समाज के जरूरत पड़िस होही। हाँ भाई, एकदम। जे दिन हम मर जाबो, वो दिन भी हमला ये समाज के जरूरत पड़ही। रही भाई। ते वो समाज के अपमान करे, जेमे हमला मरना हे, जिहाँ हमला रहना हे, जिहाँ हमला जीना हे। हाँ भाई। मोला का माफी मांगथस, वो समाज ला माफी मांग। देखो समाज देवता, मोर से बहुत बड़े गलती हो गे भाई, मोला माफी दो, माफी दो। ले समधी जोहार। जोहार ले, जोहार ले। चंपक माँ, समधी से माफी मांग ले। देखो समधी महाराज, तुमन हमर घर बेटी मांगे ला आए हो, अउ मैं जो कुछ भी कहे हूँ, ओला तुमन कठिन बात के मत धरो। मोर से बहुत बड़े गलती हो गे, मोला माफी दे। नहीं, ये दरी जेवर बनिया हो। एला कथे जननी, जन्म देने वाली जननी। अउ तहू मन हरो सब जननी, जन्म देने वाली हो। जननी जनमे पुत्र दोऊ, कोई दाता कोई सूर, नहीं तो बांझ भले काहे गंवावत। जनम देना सरल बात हे, जनम दे के रंग रंग के सुविधा देना सरल बात हे, संस्कार दे बर हमन भूल जथन। आज अगर लइका संस्कार मिलतिस, त अइसन दिन ह देखे बर नइ मिलतिस। तो दाई हो, तहू मन ल कहत हों, अपन अपन लइका मन ला सुविधा से ज्यादा संस्कार देहू, संस्कार, ताकि ये दिन ह देखे बर हमला मत मिले। ले पटेल, तोर बेटा, तोर बहू। बसंत। हाँ बाबूजी। बेटा देख, हाँ। ये दुनिया में रहना है, रहना है। ये दुनिया में जीना है, जीना है। ये दुनिया के संस्कार अउ दुनिया के रीति अउ रिवाज ला अपन साथ में बाबू। हाँ बाबूजी। ये तोर घर ला सरग बना। बिल्कुल बनाए रखहूँ बाबूजी। खुश रहो, मस्त रहो। चंपा, चल मोर जिंदगी के लेके जाओ चंपा। जिंदगी चलाओ।